Saptari Entertainment. Subscribe now. बोला बोला महेंद्र नाथ की अभी आप सुन रहे हैं लहान से SM सीरीज की प्रस्तुति। ए गौरा के सैया बोलबा ए देवघर के बाबा जैसी। ए गौरा के सैया बोलबा ए देवघर के बाबा जैसी। सभे भगतन पे रउआ दया करी, सभे भगतन पे रउआ दया करी। ए गौरा के सैया बोलबा ए देवघर के बाबा जैसी। ए गौरा के सैया कनी दया करी, ए देवघर के बाबा कनी माया करी। ए गौरा के सैया कनी दया करी, ए देवघर के बाबा कनी माया करी। अपने भगतन पे रउआ दया करी, अपने भगतन पे रउआ दया करी। ए गौरा के सैया बोलबा ए देवघर के बाबा जैसी। ए गौरा के सैया कनी दया करी, ए देवघर के बाबा कनी माया करी। ए गौरा के सैया कनी दया करी, ए देवघर के बाबा कनी माया करी। DJ संजय सम्राट। कृपा से होला दिन रात जी, चाहे होखे गर्मिया चाहे बरसात जी। ए बाबा हाँ रौरे ही कृपा से होला दिन रात जी, चाहे होखे गर्मिया चाहे बरसात जी। अपने कंवरिया पछाया करी, अपने कंवरिया पछाया करी। ए गौरा के सैया बोलबा ए देवघर के बाबा जैसी। ए गौरा के सैया कनी दया करी, ए देवघर के बाबा कनी माया करी। ए गौरा के सैया कनी दया करी, ए देवघर के बाबा कनी माया करी। DJ संजय सम्राट। देव के देव रउआ महादेव कहाली, सब कर दुख तकलीफ रउआ जानी। हाँ, देव के देव रउआ महादेव कहाली, सब कर दुख तकलीफ रउआ जानी। अपने सेवक बन पे दया करी, अपना बालक बन पे दया करी। ए गौरा के सैया बोलबा ए देवघर के बाबा जैसी। ए गौरा के सैया कनी दया करी, ए देवघर के बाबा कनी माया करी। ए गौरा के सैया कनी दया करी, ए देवघर के बाबा कनी माया करी। DJ संजय सम्राट। बुझत कहे नहीं खेरौआ भक्तन के लाचारी, पारस मनी अइले बाबा रउआ दुआरी। ए बाबा बुझत कहे नहीं खे बाबा भक्तन के लाचारी, पारस मनी अइले बाबा रउआ दुआरी। आदित्य आज घर आवल करी, राइटर पुण्य से घर आवल करी। ए गौरा के सैया बोलबा ए देवघर के बाबा जैसी। ए गौरा के सैया कनी दया करी, ए देवघर के बाबा कनी माया करी। ए गौरा के सैया कनी दया करी, ए देवघर के बाबा कनी माया करी। अपने भगतन पे रउआ दया करी, अपने भगतन पे रउआ दया करी। ए गौरा के सैया बोलबा ए देवघर के बाबा जैसी। ए गौरा के सैया कनी दया करी, ए देवघर के बाबा कनी माया करी। ए गौरा के सैया कनी दया